तो सा पृथ्वीराज जी, कांई बात बणी है। अच्छा। कि पहले नंबर तो आज राव जी हरीश स्टूडियो रा सब श्रोता ने 2025 रा घणा न घणा राम राम। क्योंकि आज 2025 रो लास्ट दिन है, 31 दिसंबर। अच्छा। और कल आपां ने नई साल लागी 2026, 1 जनवरी 2026 है कल है जणा सुबह मतलब आज हमें बात पब्लिश करां और सब श्रोता हुणी जणा बांने एडवांस में जो नई साल री शुभकामना देता। बिल्कुल। तो आप सबने 2026 री घणी घणी शुभकामना। और जिण प्रकार लारली सालां रे मायने चैनल जुड़ियोड़ा रिया, ज्यूं ज्यूं दोस्तों आगे भी जुड़ियोड़ा रहिजो, ताकि बहुत ही बढ़िया बढ़िया अच्छी अच्छी ज्ञान री कहाणियां आपने चैनल में सुणने रे वास्ते मिलेला। नया श्रोता रो ई नेम है चैनल ने सब्सक्राइब कर लेणो, वीडियो ने लाइक शेयर कर देणो, कमेंट करन बताई देणो बात कड़ी लागी। आज आपने बहुत बढ़िया बात सुणावां, देवाळा री बापोती। कह देखो, ई संसार रे मायने देवाळो जको है, आपां गरीबी केवां पृथ्वीराज जी। अच्छा। ई देवाळा री बापोती किने करेवड़ी है? बापोती केवे पट्टे ने। पट्टे। तो समझदार बुद्धिवान आदमी वे जको तो घर रे मायनूं घाटे ने कीकर काढे, देवाळा ने घर रे मायनूं कीकर काढिया करे, बुद्धिवान आदमी वे जको तो। अच्छा। और जको अज्ञानी आदमी वे बे घर रे मायने तोटे ने, घाटे ने, देवाळा ने कीकर धसाई देवे। ठीक है। और बापोती ज्यूं बापोती कराई ले जको पछे वो घाटो उम्र भर निकले को नहीं। कयो बंदो दौड़े दिन न रात, कर्म छामड़ी हाथों हाथ। हाथों हाथ। आदमी जे दिन न रात है जको दौड़तो रेवे नी। अच्छा। कितो ही दौड़ ले, कितो ही नहाई ले पृथ्वीराज जी, पण बाकी सब चीजां लारे रह जावे। अच्छा। पण कर्म और छिया आदमी री लारे रह को नहीं। तो उण टेम रे मायने पुराणे जमाने री बात है पृथ्वीराज जी। अच्छा। और बहुत बढ़िया अपणे को गांव रे मायने कवि लोग कयो। कियो जाणे। के ए बातां जित्ती जूनी है नी। अच्छा। हरियाली फल फूलां अपणे को जित्ती नवी है। अर आ बातां अपणे को बाळदां जित्ती अपणे को जूनी है। अच्छा। और बिरखा जित्ती नवी है। नवी है। तो आ बात चांद जित्ती जूनी है, चांदनी जित्ती नवी है। नवी है। तो एक नगरी रे मायने एक ब्राह्मण देवता रेवता। रेवता, हाँ। और पृथ्वीराज जी जूना शास्त्र रा जानकार हा। अच्छा। अर पंडित जी बड़ा ज्ञानी, हमेशा शास्त्र पुराण पढ़ता। पढ़ता, हाँ। तो ज्ञानी आदमी वे नी, वो बहुत संतोषी भी हुया करे। संतोषी है। और संसार में मोटो सुखी कुण है पृथ्वीराज जी? पहली, अच्छा। हाँ, बडेरा कयो संसार में सबसे बड़ो सुखी वही है जिकने आत्मा में संतोष है। वही सुखी है। और जिने आत्मा में तृष्णा जको है नी बधती रहे नी, वो आदमी कदी सुखी रह को नहीं रह सा। रात रा हुते ने नींद ही नहीं आवे। नहीं आवे ने। रात रे दौड़े लाबाजी, लाबाजी, घाल राबड़ी जाई डांगरा, अच्छा। घाल राबड़ी जाई डांगरा। जाई डांगरा। और भगवान लखपति बणाई दे तो होचे करोड़पति बण जावां, करोड़पति बणाई दे तो होचे अरबपति बण जावां। बण जावां। पण मन री जको आदमी री जको तृष्णा है बा मिटे को नहीं। तो महाराज ज्ञानी भी बहुत और बिना हाथे हाथे संतोषी हा। अच्छा। पण के नी जको आदमी ज्यादा ज्ञानी वे, संतोषी वे, ज्यादा भगवान री माळा फिरणी वे नी पृथ्वीराज जी। अच्छा। भगवान ही उन्हें दुख दिया करे। देवे। भगवान केवे पाळो फेरूं पंथ चलाऊं और पाड़ लूं खाल। खाल। अरे इतरा में भगत नी डिगे तो पछे कर दूं निहाल। निहाल। तो गुरु महाराज ज्ञानी तो बहुत हा, पण घर गवाड़ी बड़ी थाकल ही। अच्छा। अरे पांच जणा रो घर में भारी घरो हो। अच्छा। तो एक तो घर री धणियाणी ही, तीन ही महाराज रे लड़कियां। लड़कियां। अर दो आ लोग लुगाई, पांच ही जणा हा। अच्छा। अर अणने घर में बेटो कम हो को नहीं। तीन ही लड़कियां ब्राह्मणी की वो ब्राह्मण देवता। अर लड़कियां बड़ी वे है। अच्छा। अर टेम माथे ब्याव करणो पड़ी, शादी करणो पड़ी, तो रिपिया टका की जगह लावां? लावां। था तो आठ पोर घरे बैठा कोरी माळा फेरो। फेरो हो। अर ज्ञान चर्चा करो, ब्राह्मण देवता कयो, ब्राह्मणी चिंता मत कर। अच्छा। अर भगवान चांच दीनी बिने चुगो अपना आप दे। दे। क्यों ब्राह्मण देवता ने आपरी आत्मा माथे अर भगवान माथे विश्वास हो। विश्वास हो। कीकर विश्वास हो? कवि कयो, कीड़ी को कण, हाथी को मण, हंस को चूण सदा भी देऊंगो, टांग पसार सुवो मत बंदा, चांच दीवी तो चुगो भी देऊंगो। देऊंगा। ब्राह्मणी देखन बोली, ब्राह्मण देवता, भगवान चांच दी जको तो चुगो दे। देगा। पण भगवान पाछो कांई कयो कि टांग पसार सुवो मती बंदा। हाँ। भगवान कयो, मैं देऊं। देऊं। पण थोड़ा दौड़ो। दौड़ो। जको महाराज थाई बैठा मती रो, कीं न कीं काम धंधो करो, बैठा बैठा काम चले कोनी, घर में पांच जणा रो भारी घरो है। भारी घरो है। अब घणी बातां केवे तो गुरु महाराज तो बड़ा निर्मोही हा। अच्छा। अर तड़के दो ही घड़ी उठ परान पाठ पूजा करता हा। करता हा। अर शाम दिन बधतो जणा सिंझिया बांधता, माळा फेरता, जूनी पोथियां बांचता हा। बांचता हा। अर गुजारो आपरे डोडो गांव में कणे कोई ब्याव शादी हु जावतो, कणे कोई बूढ़ा बडेरा ओसर मोसर वेतो। वेतो। अर उण दक्षिणा महाराज रो आपरो घर रो गाडो चाल चालतो हो। तो आपणे को मिनखां री दुनिया रे मायने अर अधम अर ओछा मलीच कूड़ा और लालची मिनखां री कोई कमी है को नहीं। महाराज देखर बोलिया, ए ब्राह्मणी चिंता मत कर। और संसार में देखां कई मलीच वे, कई कूड़ा वे, कई लालची वे। अच्छा। अर रात दिन दौड़े नी, तो ही भगवान री कृपा बिना धन माया हथई जोड़ी नी जुड़े। अच्छा। धन माया हथई तो भगवान री कृपा हूँ जुड़िया करे। अच्छा। अरे मिनख होई न जिनावरां में बह बिरथा काम करे है। करे है। अरे माया रे वास्ते रात दिन नावे, हगा भायां रा ई गळा टूंपे। टूंपे है। रात दिन हाच करे कूड़ करे नी। अच्छा। तो बा हाच कूड़ री माया काम री को नहीं। अर बा करणू आवे अर करने जावे जो ठा नी पड़े। हाँ, अच्छा। ब्राह्मणी कयो बाबजी, आ तो मने ठा है, ज्ञानी तो थे खूब हो। अच्छा। अर मैं थाने कहूँ जकणी थे उपली उपली बातां रा जवाब देवो। देवो। पण महाराज, हमें कीं न कीं धंधो करो। करो। तो ब्राह्मण देवता कयो, कांई धंधो करूं, म्हारो तो शास्त्र पुराण बांचणो, ज्ञान चर्चा रो काम है। यज्ञ हवन है, पाठ पूजा, भाई ब्राह्मण देवता रो तो ये धंधा है। धंधो है। ब्राह्मणी देखने बोली, गुरु महाराज, आ धंधा तो है ही जे, इणूं तो आपणो घर चले ही जे। चले ही जे, पण कीं लांटो काम करो। अच्छा। तो लांटो काम कांई करां? अच्छा। ब्राह्मणी कयो, लांटो काम ओ करां, देखां सेठ साहूकार है जको गांव छोड़ परा। अच्छा। अरे अळगा परदेसां रे मायने जावे। हाँ, कमाई करे। हाँ, कमाई करे न बिजनेस करे। करे। इण वास्ते थे कीं न कीं बिजनेस करो। करो। एन बिजनेस करां नी। जणा पार पड़ी। जणा बडेरा कयो, बोपार अपार हुया करे। अच्छा। बोपार अपार हुया करे, जो बोपार करो नी भगवान बोपार रे मायने घणी थाने बरकत दे। दे। तो घर गृहस्थी सुख री खातर नी तो हमेशा आपणे कू अर ब्राह्मणी बाबूजी ने केवती रेवे है। अच्छा। तो उण टेम रे मायने पृथ्वीराज जी ब्राह्मणी बिजनेस बोपारो कयो। कयो है। अर कह नी भाई कुण जाणेगा, मस्करी री बात है जको। अच्छा। अर महाराज रे गळे नी पड़ेला। नी पड़े। डूबता सूरज ने तिणका रो इशारो घणो ही हुया करे है। अच्छा। एन ब्राह्मणी रा मन रे मायने बिणज री अणूती लालसा ही। अच्छा। अरे धणी रा मुंडे आपणे कू कयो, महाराज बोपार करां, केरो करां? केरो करां? घरे धणी ने कयो, तू कोई धंधो तो बता, बोपार तो कर ले। केरो करां बोपार? भाई सेठ साहूकार तो भाई है जको, हाँ, किराणा रो ही करे। हाँ, अर मोटा चौरी वे बे हीरा पन्ना रो ही करे। करे। आ कयो हीरा पन्ना लाला तो है कोनी, अपणे कने तो देवाळो। देवाळो। ठीक है, गरीबी है, अपणे देवाळो रो बोपार करो। करो। हैं? देवाळो। के देवाळो रो बोपार करो, अपणो देवाळो है नी। बारे काढो। ओ घरूं बारे काढो और इने बेच दो। बेच दो। अब उण टेम में ब्राह्मणी रा मन रे मायने बिणज री अणूती लालसा ही। अच्छा। और धणी रे मुंडे देवाळो बेचण री बात सुणी। सुणी है। तो आपणे कू बहुत राजी हो गयो है। हमें तुरंत दोनों लोग लुगाई एक अटकल विचारी। विचारी है। और केवण लागी के जे थारी साच बोलण री आखड़ी नी निभे। अच्छा। तो भाई पछे बिणज रो नाम लेणो ही खोटो है महाराज। देखो, बिणज तो कयोड़ो भाई, धूड़ बिना धड़ो नी, कूड़ बिना बोपार नी। महाराज रे जको कांई बड़ा सच्चा हकीम, मतलब शास्त्र पुराण पढ़निया हा। हाँ। दूसरा ने पृथ्वीराज जी ज्ञान देवता के, अच्छा, भाई जान जाती रहे तो ही झूठ नी बोलणो। अच्छा। ब्राह्मण देवता कयो, ब्राह्मणी बोपार करां कीकर? बडेरा कयो, धूड़ बिना धड़ो नी, कूड़ बिना बोपार नी। नी, झूठ बोलिया बिना बोपार। और झूठ बोलिया बिना बोपार वे नी। अच्छा। एन महाराज कयो, म्हारे थने ठा नेम है, जान जावे तो जाती रहे, पण मैं वेद पाठी ब्राह्मण हूँ, शास्त्र पुराण पढ़ण आळो हूँ। अरे झूठ बोलूं को नहीं। झूठ नी बोलूं जणा पछे ओ न्याव कीकर चाली? चाली। एन म्हारे आपणे कू अर कितनी बूढ़ो हूँ तो ही भाई समझ है। अच्छा। अर भाई थारी गलाई आ मायापत सेठ रे तो एक आखड़ी लियोड़ी है। अच्छा। के हाट आपणे कू अर बंजारा जकी चीज ही बिके नी। अच्छा। वा ई सिंझ्या रा वाने तो मोलावणी ज पड़े। मोलावणी पड़े है। आ कयो दूसरो तो कोई मामलो नी बैठे। अच्छा। देवाळो यूं करो है कि घर रा फाटा टूटा पूर है। अच्छा। अर लिखता है फाटी टूटी चीजां भेळी कर गाड़ी बांध ले जाओ। ले जाओ। अर एक सेठ है जका रे नेम है। अच्छा, वो रोज कोई चीज आवे तो खरीद ले, ना देखो नहीं। मोलावणी पड़े। अर सेठ तो हाप आवे तो ही ले ले कुलाच रा। अच्छा। अर कोई डंगरो कुकरियो पाळियोड़ो वे तो ही ले ले। अर जकी चीज सेठ दुकान ले ही जावे नी। अच्छा। उणी सेठ चीज परमाणे मोल दे देवे, पण बिने नटे को नहीं। तो भाई आपणा कूं सेठ तो अर नटणो जाणे नी है। अच्छा। एन भला मिनखां उमर में एक कहणो तो ब्राह्मणी कयो म्हारो ही मानो। मानो। अर जे जाती रेवूं नी संसार छोड़न तो ही म्हारे मन में तो नी रेवे। अच्छा, मन में। के भाई मैं कयो और भाई महाराज म्हारो कहणो नी टाळियो। तो सेवट ब्राह्मण देवता ही घराळी रे इण प्लेटां में झिलगा। अच्छा। अर घर रा देवाळा ने बेचण सारू राजी वेगा। अच्छा। उण उपरांत आपणा कूं ब्राह्मणी ढोकी जको इतनी चीजां भेळी करी। करी है। अब लीरा लीर हुयोड़ा घर रा पूर। अच्छा। फाटा टूटा पगरिया लिगतरा। हाँ। क्योंकि बे हगळी चीजां देवाळा रा हेलाण वे। वे। घर में हला फाटोड़ा पूर। अच्छा। फाटोड़ा लिगतरा। अर आपणा कूं माचे री चारूं मेर निवार बदामण टूटोड़ी, नीचे लीला लटके नी। अच्छा। ए देवाळा रा निशान हुया करे। हमें उण टेम रे मायने फाटा टूटा लीर, अर एक टूटोड़ो छालो। हाँ। अर एक फूटोड़ी आपणा कूं घड़कली। अच्छा। छोटो घड़ियो। हाँ। अर हांडियां रा गिड़गा। ठीक है। अर कहलड़ी रा 5-10 एक आपणा कूं बे भेळी करियोड़ी। अच्छा। नियाळा में तो आपां नी कहलड़ी, हाँ, टूटोड़ी। हाँ। अर उण टेम रे मायने अगतड़ियां री आपणा कूं बळियोड़ी बानी। बानी। एक फूटोड़ो करवो। करवो। अर टूटोड़ी खेरणी। खेरणी। अन आपणा कूं अधर होयोड़ो आपणा कूं बे चीजां है जको फाटोड़ा है भेळा करिया है। करिया है, कट्टो भरियो है। हाँ सा, वे ब्राह्मण देवता कांकड़ में जाय। अच्छा। पीपळा रो एक बढ़िया नोड़ियो बटन लाया है। हाँ, हाँ, हाँ। अन आपणा कूं पूरे मायने बानी ही जको मायले पड़े प्लेट परी। दूजोड़ी चीजां चारूं मेर लपेट परी। ठीक है। चारूं मेर नोड़ियो लपेट परो। अच्छा। अर उणी एक बढ़िया पृथ्वीराज गांठड़ी बांध जरूकार दी है। पछे बा देवाळा री गांठड़ी माथे ऊंचार ब्राह्मण देवता बेचने रवाने होय। ये है। हमेशा बाजार रो नाको ही आपणा कूं जोर जोर हूं आवाज लगावे। लगाई है। ले लो कोई देवाळो, ले लो कोई देवाळो, ले लो कोई देवाळो। अच्छा। अब देवाळो गांव में जावे जठी हाको करे, बाजारां में कोई सामान बेचण वाळा आवे नी। अच्छा। ए दरियां न चादरां न कामड़ा बेचणिया। अर गांव में फिरे पृथ्वीराज ने आवाज लगावे। अच्छा। ज्यों ब्राह्मण देवता छोटो मोटा गांव शहर में जावे। अर आवाज लगावे, ले लो कोई देवाळो, ले लो कोई देवाळो। देवाळो कुण लेवे? तो हुणे जको ई पहला तो हंसे। अच्छा। पछे ब्राह्मण देवतो मिसकरी करे। करे है। अर केवे, ओ महाराज, कासा थां पढ़िया लिखिया। ए देवाळो बेचो। अर तिलक चापा करियोड़ा, जनोई घातियोड़ी, बहुत अच्छा घर घराणे रा ठिकाणा रा आदमी दिखो। बेटा बाबा, दुनिया में हगळी चीजां बिकती हुणी। पर देवाळो कद हुणियो? हाँ, कपड़ो बिके, ऊंट बळद बिके, धान बिके, बाबजी, हकरी हकरी हैंग चीजां बिके। पर देवाळो कद हुणियो? पण भाईड़ा, देवाळो बेचण आळी बात तो म्हारे कीं दिमाग में बैठी को नहीं, आ नवी बात है। अर महाराज, आ गांठड़ी थां कीकर बेचो देवाळा री? दुनिया में एड़ो कुण भोळो आदमी है? खरीदे। जको भाई आंख्यां देखता घर में देवाळो खरीदे। खरीदे। अर कठी पंडित जी रा आपणा कूं लोग कयो, वो हनुमत वो बूढ़ा है। अच्छा। अर बूढ़ा रे हिसाब थोड़ो घणो दिमाग उचक गयो है। अर या भाई हलो ज्ञान भी वे नी आदमी रे, जणा आदमी ज्ञान ही गेलो हो जाया करे। ज्ञान गेलो। हाँ, अरे बिरता लोगां वास्ते भाई अपसुगन वेला। अच्छा। अन मामलो गड़बड़ वे, आरो तो बातचीत करां नी तो ही दोष लागे। लागे है। क्योंकि खने देवाळो है। देवाळो कुण खरीदे? हाँ, बाकी तो भली ब्राह्मण देवता खूब दंडोत प्रणाम करो, ज्ञान चर्चा हुणो, पण खने आ गांठड़ी देवाळा री। अच्छा। लोग डरता ठा पड़ जा, जको अळगा अळगा निकळे। निकळे। आखे दिन देवाळा री पोट माथे ऊंचियोड़ा पंडित जी अर आगा करता फिरिया पृथ्वीराज जी, पण कोई ग्राहक लागो को नहीं। हमेशा लो देवाळो, लो देवाळो फिरता फिरता अर बापजी रा पग दुखण लागा। अच्छा। पण कुणी देवाळो रो ग्राहक मिलियो को नहीं। उण टाइम में आखिरी आपणा कूं चकारा देवता देवता सिंझिया रो मगसो अंधारो पड़ण लागो। अच्छा। अन महाराज होची रे, हमें तो दिन बध जाई। हाँ, बधियो। अर पूरे दिन फिरिया भाईड़ा, ग्राहक कोई मोले ही को नहीं, हमें सेठ के नाम। हाँ, अर हमें कीकर करां? ठीक है। अर आपणा कूं इण प्रकार महाराज विचार करे। करे है। अन आपणा कूं चिड़िया बिछड़ियोड़ा अर बाण ज्यूं तारा है जको चमकण लागा आकाश में। है। और ब्राह्मण देवता री काया वे परा। अच्छा। सीधा उण मायापति सेठ री पेडी आया। आया है। बाबूजी कांई होच्यो कि दूजो कोई खरीद ले तो ठीक है। हाँ। अर दूजो नी खरीदी ना। हाँ, खरीद है। तो पछे मायापति सेठ तो है जे। वो तो हट जाए। अर महाराज ने कोई समझदार बुद्धिमान मिलिया तो कोई आईज कयो, गुरुदेव, दूजो म्हाने ग्राहक अठे नेड़ो नेड़ो ई चीज रो लागे को कोई नहीं। बे जका मायापति सेठ है नी। हाँ। बांरे ना देवणो नेम है, बे ना देवे कोई नी। हाँ, सुबह दे दे। अर भली हाप बिच्छू। की लीजो। चाहे की चीज ले जावां नी, जेड़ी चीज वे जेड़ा पइया दे दे। दाम दे। अब ऐसा सीधा गुरु महाराज सेठां री पेडी पुगा है। पुगा है। अरे नोड़ियों बंधियोड़ी गांठड़ी हेठे मेली है। मेली है। एन थोड़ी देर तो आपणे को हा खायो। खायो है। हा खायो, उंडे में सेठ जी बैठा बही माथे लुळियोड़ा। अच्छा। अरे बही खाता में लिखा पढ़ी खातावणी करे। करे है। एन सेठ जी कानी मुंडो करन केवण लागा। अच्छा। के सेठां, आज आखो दिन वियो बायड़ा फिरता ने। कोई खरीद अर हाका कर कर म्हारो तो गळो बैठ गो। पण आगे होई परोन देवाळो मोलावणो तो अळगो। अच्छा। अरे हामी लोग तो म्हारो नाम हुणते ही अळगा नावता। नावता। अरे कोई कयो के भाई बाबजी रे ज्ञान री अपज वेगी है। अच्छा। कोई कयो ज्ञान गेला वेगा है। वेगा है। जणा भाई अब गाड़ी ऊंचे फिरे, देवाळो कुण देवे? अच्छा। अर भाई लोग दुनिया है। हाँ। अर सेठां हांडी आडी ढकणी लागे, मिनखां रे मुंडा की ढकणी लागे को नहीं। अब कोई की कयो, कोई की कयो, पहलो भाई हुणनो पड़े। हुणनो पड़े सा। अर पछे दर्दे लाचार होई परो। अच्छा। एन मैं आपरी पेडी चढ़ियो हूँ, देख लो। अच्छा। तो सेठ न मुनीम दोनों ही जणा बोलिया। अर आपणे को एक दूजा रे मुंडा हामी टुक टुक आपणे को देखण लागा। अच्छा। के बड़ा एड़ी चीज तो कदी बिकण ने मायने आज तक ही आई कोनी। सेठ कयो भाई, मुनीम बोलियो, एडा 50 बरा मैं वेगो। अच्छा। 70 बरा थे वेगा, गिराक घणा ही आया। अच्छा। आज तक एड़ो ग्राहक एड़ी चीज बिकण में आई को नहीं। तो मुनीम एकर बड़े खरान पूछ्यो, बाबूजी हाच को। अच्छा। एरी गाड़ी में है काई? है काई देवाळो? हाँ, बाबूजी कयो भाई काई बताऊं। अर हाचाणी देवाळो बेचणे वास्ते आयो हूँ। अच्छा। अर जणा तो भाई देख लो, अर हमें थाने जचे तो लेवो। लेवो। म्हारे एक नेम है, पंडित जी महाराज कयो, मैं वेद पाठी ब्राह्मण हूँ, झूठ बोलूं को नहीं। जणा आ बात कही। अच्छा। तो सेठ ना देवणो नेम हो। अच्छा। जणा सेठ न मुनीम दोनों ही राजी हुया। हुया है। क्यों सेठ ने कहेड़ो कोई चीज खरीदां नी, एकदम खुशी हूँ लेणी चीज ने, मोड़ो नी पड़नो। अच्छा। हमें दोनों जणा कयो, वाह पंडित जी, वाह बाबूजी। अच्छा। एन बड़ा थे तो जोर है। जोर है देन। आ कयो न ब्राह्मण देवता नरमायूं केवण लागा। ओहो। का इणा देवाळा टाळ म्हारे कने दूजी की चीज बेचणे वास्ते सेठां है को नहीं। घर में पांच जीव हां। अच्छा। अर के म्हारी ढाणी है जको तो बेचीजे को नहीं। ओ घर में बेचने बोपार करना ही चीज ही, अर आ लिया जा। आ चीज ही म्हारे। अर भाई मैं म्हारे मनूं नी बेचतो। अच्छा। म्हारे ब्राह्मणी कयो के गुरु महाराज बैठा हूँ की नी वेर की व्यापार करो। बिजनेस करो। अच्छा। और बिजनेस वास्ते घणो तळियो नी। जणा करियो। जणा मैं वो देवाळा री गाड़ी लेन आयो हूँ। नहीं, नहीं आवतो। अर मैं सेठां थारे पेडी रो घणो नामो न हुणियो। आज सदर आयो। के सा सेठां रे नेम में कोई चीज बिकण सरू आ जावे नी। हाँ, छोड़े को। तो सेठ जी सब चीज खरीदे पण ना दे को नहीं। हाप गोयड़ा कनहळाप कुलात्रा। अर आपणे को इणी पेडी, अर घणो ही मोल चुकाईजिया करे। अर शनिचर भगवान री पूतळी मोल ले। ठीक है। अर कितो दुख भुगतियो। भुगतियो। पछे इण देवाळा री गांठड़ी रो कितो काई होच करियो। करियो। अर सरधा नी वे तो मैं म्हारो पाछो ऊंचा रवाने हो जाऊं। अच्छा। उण हेठ में काई आगे फोड़ो पड़ियोड़ो। पड़ियोड़ो। फोड़ो कीकर पड़ियो पृथ्वीराज? एक शनि भगवान री पूतळी खरीद ली। अच्छा, इन कारण। हाँ, तो शनि भगवान तो अनमोल है, देवता रा राजा है। कोप है। न्याय रा राजा है, बा खरीदी जणा सेठ रे मायने बहुत बड़ो फोड़ो पड़ियो। पड़ियो। सेठ होच्यो रे भाईड़ा, अर आपां शनि भगवान री पूतळी खरीदी। खरीदी इधर। घणो दुख भोगणो पड़ियो रे। मैं देवाळा री गाड़ी खरीदा जणा काई भगवान जाणे की मामलो वे। हाँ। अर सरधा नी वे तो महाराज कयो, भाई मैं तो म्हारो पाछो जतो रूं। अच्छा। तो सेठ रे काळजे आ बात रड़की है। हाँ। अरे कयो सा, ए नवा मुनीम जी है। अच्छा। इण पेडी रे धारा रो अजे आने ठा है को करूं नहीं। म्हारे वास्ते तो देवाळो नहीं करूं महाराज। सेठ कह्यो, हीरा मोतियों हूं अनमोल है। ओहो। एन अब इंछा वे जको इणो आप मोल बताओ। बताओ। जको मोल प्रमाण थाने पइया गिण दूं। गिण दूं। जणा पंडित जी कह्यो, सेठां, किणी चीज रो मोल तो देवणिया री हरदा प्रमाण हुया करे। अच्छा। म्हारे जको है कूड़ बोलणी आखड़ी। अच्छा। गुरु महाराज कह्यो, मैं झूठ बोलूं कोनी। नहीं बोलूं। अब आपरी सेठां इंछा वे जको रिपड़ा दे दो। दे दो। तो पंडित जी री आ बात सुण सेठ जी गतागत में पचगा। हाँ। अब थोड़ी देर होच परान बोलिया के भाई अगर कोई गिंवार आदमी वेतो, अच्छा। गिंवार किने के, पुराणी टेम में बिल्कुल अनपढ़ वेतो। अनपढ़ आदमी। अर कदी शहर गांव में मिनखां में जान नी बैठतो। अच्छा। उणने केवता गिंवार। तो पंडित जी कह्यो, भाई सिपाही गिंवार वे नी, वो तो भाई राजी राजी 1.25 लाख रुपया ही मांग लेवे ई चीज रा। ठीक है? अच्छा। अर 1.25 लाख मांगतो तो मैं 1.25 लाख ही हमळा ही देवतो। हमळा ही देता। पण आप तो बापजी पूजनीय, चार वर्णा में ऊंचा परमानंद छे जगत गुरु। अच्छा। अर आप म्हारे वास्ते पूजनीय और दूजा में आप महान ज्ञानी हो। ज्ञानी हो। अर बापजी, 1000 ऊं बत्ता रुपया धामण री म्हारी हिम्मत को नहीं। सेठ कांई कह्यो? 1000। 1000। ठीक है। तो पंडित जी रे वास्ते तो बे तो एक छदा में ही बेचणे वास्ते तैयार हा। ठीक है नी? अच्छा। अर घराळी रो मन राखणे वास्ते महाराज तो व्यापार करियो हो। करियो हो। सेठ 1000 रुपया रो कह्यो और पंडित जी महाराज तो बोला बोला 1000 रुपया। कबूल है सा सेठां। अच्छा। ओ होदो मंजूर है। मंजूर लीजो। हाँ, 1000 रुपया गिणो, आ गाड़ी थारी। ठीक है। ए कट देती रा आपणा को होदो पक्को कर लियो है। अरे उणने आपणा को घराळी रो मान राखणे वास्ते मैं तो व्यापार करियो। करियो। 1000 रुपया सेठ जी गिणिया, महाराज ने बढ़िया कपड़ा री नोली दीवी। नोली दी है। महाराज तो नोली में 1000 रुपया घाल कर लक्ष्मी हूं नमस्कार। एड़ा भीर हुया, सेठ अड़ने झांक कर अड़ने झांक्यो जिते महाराज तो अदीठ वेगा। अर दीखणा ही बंद होया है। अब अदीठ विया सेठ मुनीम ने आपरे खने बुलायो है। बुलायो है। अर कह्यो रे मुनीम, आज तो भायड़ा ओ तो होदो अपणे नाम ही बरे पड़ियो। अच्छा। अब देवाळो नी जको आज अपणे काबू है। काबू है। आपां चावां जिकने देवाळियो बणा सकां। आपां चावां जिकने घरे रात रा छाने देवाळो मेल सकां। मेल सकां। क्योंकि दुनिया रो जको देवाळो नी, अच्छा। जको गुरु महाराज आपां ने बेच दियो। बेच दियो। हमें अपणे हाथ में देवाळो आय गियो है। इणे वास्ते आपां चावां जकने देवाळियो बणा सकां। बणा सकां। चावां जकने गरीब बणा सकां। ठीक है। अर मुनीम जी, देवाळो तो अपणे जोर काबू आयो। बढ़िया आयो। एने पर बाई रो अणजाण में छाने ओले। अर जे वो आई परोस घर में जे देवाळो छाने ओले आन जे चापड़ जावतो। अच्छा। आपां ने कांई ठा पड़ती? कांई ठा पड़ती? भाई घर में छाने आन मिनख रे गरीबी बढ़ जाए नी, ठा नी पड़े, धीरे धीरे गरीब है तो सेठ को टेम नी लागे। हमें तो चौड़े दाड़े आपां चीज लीजण ठा तो पड़ी है। अच्छा। हमें आपां ज्यूं चावां नी, अच्छा। ज्यूं इने आपां तो तोटे ने जरूर कर सकां। कर सकां। अर अपणे कदी कीं जोखो हाणी वे को नहीं। आप हपलोटियो क्या बिच्छू कांटो अजाण रे मायने डसिया करे। अच्छा। अर देखिया पछे हर कोई मिनख की जाबतो कर ले। कर दे। जे मुनीम जी अणजाण में घर में देवाळो आ जावतो तो अपणे कांई ठा पड़ती? कीं ठा नी पड़ती। अर ज्यूं हापलेटियो बिच्छू कांटो छाने खाया करे। अच्छा, वो तो अर मिनख देख ले जणा पछे थोड़ी खाण दे। नहीं खाण दे। तो आज भी देवाळो तो अपणी बकड़ी में झिलगो है। झिलगो है। आपां चावां जठे पांती परवाणे इणो बेंचवाळो कर सकां। अच्छा। अर ओ देवाळो पंडित जी, अर इणरो मोल ही है जको कीं घणो लियो को नहीं। हाँ, 1000 रुपया। ठीक है। ओ तो भायड़ा अपणे जोर हाथ लागो। अर भायड़ा जोर महाराज तो अर घणा लोभी हा को नहीं। जे महाराज लाख रुपया मांगता नी, पे देणा पड़ता। कोई सेठ कह्यो, म्हारे तो नेम है। नेम है, देतो। गुरु महाराज है तो ओछी कोनी भाई, मांगू जिते सेठ दे, क्यों सेठ ना दे कोनी। अच्छा। पण मुनीम जी, या तो महाराज भायड़ा बहुत बढ़िया ज्ञानी। अच्छा। अर बड़ा संतोषी आदमी, जोर मिलिया। जोर मिलिया। हाँ, 1000 रुपया में देवळ बेच दियो। अच्छा। अब पछे भाई ने हमड़ता सेठ केवण लागो। अच्छा। मुनीम जी, अरे हाल थे हिसाब किताब इज जाणो। अच्छा। अरे बिणज रा गुर है जको थे हवळ पहचाणो को नहीं। सेठ मुनीम जी ने कह्यो, थाने अजे ठा कोनी। ठा कोनी देवाळे। हाँ, थे अजे नया आदमी हो, म्हारे अच्छा। एड़ा कई होदा करियोड़ा है। करियोड़ा है। अर सेठ कह्यो, थानूं पहला जका जूना मुनीम जी है नी। अच्छा। बे जे देवलोक नी वेता नी, तो भले। तो आज म्हारो खासो काम हार लेता। हार देता। भाई कीकर खरीदणो, किता देणा, किता लेणा। थे नवा हो जणा थारे अजे ज्ञान कोनी। होदो हरचाईज्यो कोनी। हाँ सा। पुराणिया मुनीम जी वेता नी। हाँ सा। बे आगे एड़ी कई चीजां खरीदी। खरीदी। अरे थे उण दिन नेवड़ा री खातर ही कितो ना दियो। ना दियो। सेठ कियो, पुराणिया मुनीम जी तो बुद्धिमान है, बां ठा कि हर चीज खरीदियोड़ी बडेरा कियो कि भाई हंचोड़ी रेती काम आवे। काम आवे। सेठ उणूं पहले एक नेवड़ो खरीदियो। अच्छा। जणा ओ मुनीम हो जको पृथ्वीराज जी मना करी। अच्छा। के सेठां, नेवड़ा रो कांई करो? अच्छा। अब सेठ कियो, मुनीम जी, नेवलो खरीदियो जणी थां मना करी। अच्छा। जे नेवलो खरीदियोड़ो नी वेतो तो सेठाणी री जान नी बचती। बचती। तो सेठ कांई के नेवलो उणूं पहला खरीदियो और माचा रे राखतो बांधियोड़ो। बांधियोड़ो। सेठ एड़ी हुता पृथ्वीराज जी ने हाप आयो। अच्छा। सेठाणी रो हाथ यूं नीचो टिरतो हो। अच्छा। अर सरप होचियो बटको बोले उण जिते नेवलो आयो जको पकड़ काटो अन सरप ने खत्म करियो। जणा सेठ कियो, मुनीम जी। अच्छा। की चीज कठे काम आ जावे नी ठा पड़े को। ठा नी पड़े। नेवड़ो तो खरीदियो 100 रुपया में। अच्छा। अरे सेठाणी जी री जान री कीमत रो कोई पार ही को नहीं। जे किते लाखों रुपया भांग दूं तो एड़ी सेठाणी थोड़ी आवे। नी आवे। अज भाई मैं जे घर मन भाई बिखर गो वे। तो दोरो नी भाई। तो भाई मनणो बड़ो दोरो वे। दोरो, अच्छा। अन होरो दोरो सेठ कियो, पछे जे कठी भाई निंगे कर भाई सेणा में ब्याव करी लेता नी। हाँ, तो एड़ी नी मिलती। एड़ी सेठाणी बुद्धिमान मिलती को नहीं। अर भाई जे वो नेवलो नी वे तो नाग डस्योड़ो ही जो। अच्छा। अर फगत 100 रुपया में सेठाणी रा प्राण बच गा। बच गा। जे सेठाणी उण रात पवन लाग जावतो। तो मुश्किल है। तो भाई म्हारी इण ढळती उम्र रे मायने ब्याव तो करणो ही पड़तो हो। पड़तो। गाडियां रे मुंडे रुपया लाग जावता। लागता। अरे भाई कहनी बाणिया री अगम बुद्धि हुया करे है। अच्छा। उण अमावस री रात अर तिमणिया री जात रो बो लांठो बिच्छू। बिच्छू। अर सेठ उण नेवलो पहला सेठ मुनीम ने कियो, मुनीम जी, मैं बिच्छू खरीदियो। अच्छा। पण ए बातां तो जूनिया मुनीम जी ने ठा ही, थे तो नवा हो, थाने ठा कोनी। अच्छा। उण पहला सेठ कियो, मैं बिच्छू खरीदियो। अच्छा। आ मोठो देखो तो पीळो होने रो तिमणियो वे जेड़ो। ओहो। ठीक है? अच्छा। अर रसोई रे मायने हेठाणी माथे बाटकियो देन लुकाई दियो, चोर आयो चोरी करने। ठीक है। अर उण टेम रे मायने सेठ कियो, डंग नी मारतो नी। अच्छा। तो हगळी माया चोर ले जावता। ले जावता। अर मुनीम जी, मैं बिच्छू खरीदियो, वो बिच्छू म्हारे इतो फायदे करियो। करियो। अर जे वो बिच्छू उण दिन चोर ने नी खावे तो माया गियोड़ी जी। गियोड़ी ही। अर वो बड़ो सुणते ही आड़ोसी पड़ोसी हगळी हाजक वेगा। अच्छा। क्यों चोर रे बिच्छू डंग ठोक्यो नी? अच्छा। का चोर करियो पृथ्वीराज जी बोबाड़ो। जोरू। जोरू चोर बोबाड़ो करियो अन का आड़ोई पड़ोई आया। अच्छा। अरे चोरां तो होकड़ मनाई। अच्छा। अरे आपणा को लाग नहीं कांई लागा। लागा। सेठ कियो, मुनीम जी, सिर्फ 5 रुपया में मैं वो बिच्छू खरीदियो। खरीदियो। तो साहूकार री अकल ने कोई दुनिया में ही पूग सके को नहीं। कियो, मुनीम जी, मैं सेठ हां। अर मैं केड़ी केड़ी चीज खरीद लां, बा चीज कठे काम आवे, कांई ठा पड़े। ठा नी पड़े। अब वो देवाळो 1000 रुपया में खरीदियो तो हां, पण काम आई। अब ओ देवाळो नी। अच्छा। 1000 रुपया में खरीदियोड़ो थे देख लो, जो आपणे लाखां रो जे फायदो करोड़ां रो नी करे नी। अच्छा। तो मुनीम जी कह्यो सा, ए लारली चीजां नेवड़ा अर बिच्छू ने तो खरीदिया जणा मुनीम जी दूजा। दूजा। अर जूनिया मुनीम जी ने तो होबर पूगा। पूगा। देवलोक वेगा। अब मैं तो सेठां मेरी हूँ, ज्यूं ज्यूं थे चीजां खरीदो और ज्यूं ज्यूं फायदो वे जणा ठा पड़ी। ठा पड़ी। आ बात के पृथ्वीराज जी सेठ हंसण लगा है। लगा है। अरे क्यों पूछो बातां, अरे सेठ जी बूढ़ा। अच्छा। अरे सेठ जी हंसिया आपणे को। अर कह्यो मुनीम जी, थां किसो हाथ मानोला? अच्छा। कदी कदी तो म्हारे एड़ी जचे। काम आवे है। के भगवान ने मैं जे बकड़ी में आ जावे नी। अच्छा। तो वांरो ही आरतियो बण जाऊं। अच्छा। अरे इण कुदरत ने आपणे को बेचणे वास्ते कोई आवे तो ले जा। तो कुदरत ने मैं खरीद लूं। खरीद लूं। अर पछे देखो कमाई करणो हक आवे। ओ हो हो। चांद सूरज धुरा धुर ने ऊंडा फवारा रे मायने मैं लुकाई दूं। लुकाई दूं। अन राजा महाराजा कनूं लाखों रुपया लेऊं। लेऊं। अर पछे बे केवे जणा थोड़ा बारे काढन चानणो करन पछे वो तिजोरी में घाल दूं। घाल दूं। सेठ कह्यो, म्हारे हाथ में वे नी तो चांद सूरज ने खरीद लूं। अच्छा। पछे मैं चाहूं उण दिन बारे काढ दुनिया में चानणो करूं, चाहूं उण दिन अंधेरो कर दूं। अंधेरो कर दूं। अरे तदे होळी दिवाळी बारे काढूं। अच्छा। अरे बिना रुपया लिया टाळ उजास के चानणी, अरे किण ने बताऊं को नहीं। अरे पछे तो धानां री ठोड़ है जको खोड़ा रे मायने। अच्छा। अर चाहूं जठे बादळा कनूं बिरखा कराई लूं। कराई दूं। के आपणे कित्ती बात जावे बीमें बीमें मैं कराई दूं, दूजा रे करावे कोनी। क्यों सेठ के पछे कुदरत म्हारे हाथां में आ जावे, पण करूं कांई? एड़ो कोई ग्राहक आवे बेचणियो। अच्छा। तो भगवान ने भी खरीद लूं, कुदरत ने खरीद लूं। क्यों भगवान ही सब कुदरत है। अच्छा। भगवान चाहे ज्यूं करे है। करे। अरे जको करसो पूजता रिपिया देवे। अच्छा। तो उठे तो मैं धाऊ धप्पू बिरखा कराई दूं। कराई दूं। गांव रा ट्यूबवेल आळा ने कह दूं, भाई जको पइया देवेला बांरे बांरे जाव में तो मैं कराई दूंला। कराई दूं। अर जका भाई नी देला बांरे बठे जाव में छांट पड़ण दूंला को। ठीक है। अरे नीतर भाई छांट रा ई दर्शन नी वेला। अच्छा। अरे कदी कदी तो इण भगवान में ही भाई फोड़ा पड़ जावे है। पछे भाई कहनी, अर जे किते सेठ वे तो और कांई वे। कांई वे। अर भाई दुनिया में लाज बचावणियो कोई दूजो म्हारे टाळ रेवे को नहीं। पण एक कर जे बकड़ी में झिले तो खरी। अच्छा। अर मुनीम जी थे तो उण दिन मैं गोयड़ा ने है जको आपने खूब इण काळिंदर सरप रा 300 रुपया देवतो और थे पा लिया। हाँ। सेठ बड़े एक हाप ही खरीदियो। अच्छा। कह्यो मैं 300 रुपया दिया काळिंदर हाप रा, थे पा लिया। पा लियो। जे सता जोग थारो कहणो मान जावतो। अच्छा। तो तिजोरी रे मुंडा आगे दोनों ही छोरा री ढिगली वेती को नहीं। सेठ कांई हाप खरीदन बांधन तिजोरी रे बांध दियो। बांध दियो। रात रा दो चोर आया न हाप ठोकियो बटको, दोनों चोरां री जको तिजोरी कन ढिगली कर दी। कर दी। सेठ कह्यो जे उण दिन वो 300 रुपया में हाप नी खरीदतो तो हम तो माया जाती। तो बे चोर पूरी तिजोरी लेन जावता। जावता। अने तिजोरी खोलते ही मांई सांप तो बिमरियोड़ो बैठो हो। बैठो हो। एडो कांई करियो कि सामने तिजोरी रे मांयने हाप ने घाल आडो दे दियो। दे दियो। हाप हो मांई पृथ्वीराज जी ऊंबीजियोड़ो। ऊंबीजियोड़ो। चोर होचियो भाई पूरी तिजोरी थांडा ऊंचे लजाई दे। हाँ, हाँ। चोर होचियो तिजोरी खोल मांयनूं हीरा पन्ना काढ़ लां। ठीक है। ज्यूं ही चोर तिजोरी रो आडो खोलियो, ज्यूं ही हाप बिमरियोड़ो निकलियो बारे। अरे खायो जको हाप दोनों चोरां रो पापो काट लियो है। निया सेठ कह्यो मुनीम जी, नीतर बे हीरा पन्ना हा जको सब ले जाता। अरे चोर ले जावता भला बचता। अच्छा। अने चोर तो पछे पाणी मांग्यो को नहीं। एड़े कलिंदर खाया पछे कांई पाणी मांगे? कांई मांगे? तो सेठ कह्यो मुनीम जी, सेठ री अकलूं अर दुनिया में कोई बातड़ो नी कर सके। अच्छा। जे कोई करे नी तो सेठ बिना ताकत अकल ही आदमी ने धूड़ भेळो कर देवे। कर दे। पाछो जिंदगी में ऊंचो आ सके कोई नहीं। मैं तेवड़ां कोनी मुनीम जी। अच्छा। अर जे तेवड़ला, अर म्हारो देखला वो सच्चो दुश्मन है। है। तो उणने अकल इणे सब उड़ाईला अर अगले ने बड़े ठा नी पड़ण दां। अच्छा। अर आ बात कहने सेठ जी बड़े जोरूं हंसिया है। हंसिया है। अर आपणे कूने उपरांत वो मुनीम ही अन इदक भोळावण देवता कह्यो। अच्छा। के सेठां इण देवाळा ने अर बड़े थे हेंठो जरूर करो। कर दो। एक लांठो मजूस लेन आवां। अच्छा। अर इण मजूस में काबू करां। करो। पछे माथे इने लांठा भाठा मेल दां बक्से रे माथे। अच्छा, अक बात। अर ठेठे ऊंडोड़ा हाथ वे बुआरा में मेल दां। अच्छा। अर पछे किवाड़ रे लांठा लांठा जड़ दां ताळा। ताळा। जको कीं डर रे को नहीं। तो सेठ कह्यो कीं कोनी मुनीम जी, देवाळा ने कब्जे करो। करो। हाथ वी ओरी रे मायने हेंठो मेल दो। अच्छा। अर गाड़ी घाल दां बक्से रे मायने, हाथ ठोक दां ताळा। ताळा। अर कीं कचरो बगदो भाटा बड़े घालन बाहर हल्लो कर दो। कर दो। म्हे सा दोनों जणा फुर्ती करी पृथ्वीराज जी। अच्छा। अर सेठ कह्यो मुनीम जी, काम तो कहे नी भाई, बडेरा ने कहेड़ो के बेरो। अच्छा। अर बेर अन पेंडो काटड़ो कटिया करे। ते। हमें मुनीम जी न सेठ जी दोनों ही धंधे लागा है। लागा है। अरे कह्यो थाने आज पहला केवूं हूँ, आवळ याद राखजो। राखजो। के वो देवाळो है जको आपणी अणगिणत माया बचावेला, सेठ कह्यो। अच्छा। अलेखूं मण नफो आपणे कोठा कोठा है जको आपणे को लाई। अच्छा। अर कोठा भरियोड़ा है, आज तक आपां कमावण में नफो राखण में कमी राखी को नहीं। तो सेठ कह्यो मुनीम जी, ओ देवाळो है नी। अच्छा। आपणे लाखों रुपये रो, करोड़ों रुपये रो फायदो करी। फायदो है। इण वास्ते इने आवळ हाथ में पवारा में काबू करां। करो। तो पृथ्वीराज जी सेठ तो इण भांत देवाळा रो पूरो जाबतो कर परा। अच्छा। अर नगारा ढोल घुरावण लागा है। अर कह्यो, हमें मुनीम जी हाथवें और हमें कब्जे कर दियो। हाँ सा। अर देवळ ने हमें नेचे री नी लां तो डर को नहीं। पड़े जका दुखिया रा चलान आपरे माथे, इने ऊंचणी चावे देवळां ने, बाने कुण पाले भाई? अच्छा। अर सेठ कह्यो, बांरी कुण सहायता करे? कुण करे? अपने आप देवळ आ जा, बा तो बात पृथ्वीराज जी अलग है। अलग है। पण कोई मिनख जाण बीण तो घाटे में, कोई नहीं दे। जाण बीण तो बडेरा कह्यो भई घाटा में कळीजे, उणी कुण सहायता करे? अच्छा। तो सेठ कह्यो, सा मुनीम जी, हमें देखजो, ओ बक्सो देवळ रो आपणे कित्ती भली करे। करे है। ए यूं अडीकता पृथ्वीराज जी, एक दिन भगवान री सदा जोग री बात एड़ी बणी। बणी है। आधी ढळियां चार चोर आया। अर वाईज सेठां री हवेली चोरी करने वास्ते आया। ओहो हो। क्यों बडेरा कह्यो कि भाई जठे गुड़ वे नी बठे माखियां आवे। आवे। अर जठे खांड वे बठे कीड़ियां आया करे। आवे। अर जठे धन वे नी, जठे चोर आया करे। अरे, वो दूसरा कांई करे? सेठ कह्यो, संसार रो नेम है, गुड़ है जठे माखियां आई, शक्कर है जठे कीड़ियां आई, धन है बठे चोर आए। चोर आए। चोरी गाम में बढ़ी नी तो आई कई बढ़िया कोई ढंग रो घर देखो। हाँ, देखो। ठीक है नी? हाँ, यार, गोता नहीं पड़े। हाँ, अब चोर आया अर हाळे मांयने हूता सेठ ने जद इण बात री होई भी। अच्छा। के भाई बे सेठाणी ने जगाई अर बतळ करण लगा, हेठ ने ठा पड़गी भाई चोर। अच्छा, आयगा। आयगा घरे लारे। अच्छा। तो सेठ जाण बीण तो सेठाणी होती ही करण लगो है। लगो है। अरे भरसाळी रे मांयने ऊभा चोर है जको सेठ सेठाणी री बातां हुणण लाग है। तो किवाड़ रे कने कान लगार चोर तो पृथ्वीराज जी ध्यान हुणे है। हुणे। हमें सेठ सेठाणी ने केवे। केवे। सेठ देख बोले, सेठाणी। अच्छा। अर सुणो हो के नी हो, बे हीरा मोती आळो मंजूस है नी। कठे मेलियो? बो हावळ थां जाबतो धरियो के नी धरियो? अच्छा। अरे तीज रे हागे दिन ओ मंजूस लेन मने दिसावर जाणो है। जाणो है। क्योंकि आप यो मैं बठे फैक्ट्रियां कंपनियां खोलूं। खोलूं। जको मेन मेन चीजां हीरा, पन्ना, मोहरां बी बक्से में है। है। ए रेटण जी, मेलियो तो हावळ। अच्छा। आ नी वे कठी चोर ले जाला। अच्छा। तो बा सेठाणी पछे बिण सेठ री ही पृथ्वीराज जी। क्यों अच्छा? बड़ी होशियार, आपणा को आकाश रा तारा तोड़े जेड़ी। ठीक है। आ सेठाणी बोली, जे मारे माथे भरोसो नी वे नी। अच्छा। तो सेठां पछे मने आ जोखम थां हूंपी के वास्ते? के वास्ते हूंपी? आज तक थाने ठा कोनी घर में 1 रुपयो कदी आगो पाछो हुयो? हुयो कोनी हुयो। थे सेठां मन में हमजो नी, जित्ती मैं भोळी हूँ को नहीं। हाथ ताळा जड़िया बिने। अच्छा। धन आळा बक्सा रे। अच्छा। अर हाथ वो अपणो जको बंवारो है नी। अच्छा। उणे मांयने लुकायोड़ो है, चोर रा बाप ने भळे लाधे नहीं। पहली बात चोर रे बाप ने लाधे नी, हाथ में बंवारा में हाथ ताळा जड़ियोड़ा। जड़ियोड़ा टूटे कोनी। ओमूं होना रुपया कोई चोर ही काढ सके को नहीं। अर जे सेठां मैं तो थाने बता ही दियो, बाकी थाने ही ठा कोनी के घर में वो मेन माया रो बक्सो कठे है। है। जे नी बतावती तो सेठां थाने नी लाधतो। पड़ती। अरे मंजूस रे लांठां ताळा जड़ियोड़ा है। अच्छा। अर चोर कांई, चोरां रा बाबूजी मोसाणा में उठ न जा नी। तो नी लाधे। तो ही पतो नी पड़े। अच्छा। अरे एक कर भाई मने काम हूंप दियो नी। अच्छा। तो पछे सेठां नेचे रो कोई बहम करने री जरूरत ही को नहीं। आ बात करी पृथ्वीराज जी, तो चोरां री तो मन जाणी वेगी। अच्छा। चोर कह्यो रे आपां भळे किए कमरे में बड़ता ने किए बंवारे में बड़ता। दियो। अरे हे डडड़ी। देखो मन में होशियार समझे। अच्छा। अर आपे करण आपां ने धन रो ठायो बतायो है। बतायो है, हाथे कर। आ मैं चोर चारों पृथ्वीराज जी बड़ा राजी हुया। बतायो। चोर बड़ा राजी हुया के बड़ा ओ तो काम बड़ो नामी हुयो। जबर हुयो तो। अबे चोर कह्यो, आपां तो जीवणी बोगी दड़कान आया। आया, हाँ, तो ए रोगन बढ़िया रेड़ो माया रो बक्सो झिलड़ा पछे कांई जोईजे है। कांई जोईजे। अब सा इत्ती होई पे हुया पछे कांई ढील वे पृथ्वीराज। चोर छोड़े कांई पछे। अब चोकला रा बे नाम जद बड़ा डकरे। हाँ। पूरे एरिया में नाम दर्ज चोर हा। हाँ, तो नक्षत्र में जन्म छोटी मोटी बे चोरी में हाथ नी घालता। अच्छा। अरे वाने तो अंधारा रे मांयने एकदम दीखतो दिन रे दिखे जेड़ो। अच्छा। अरे कोई जाणे मारे पगतळियां में आंखियां आयोड़ी वे। बाद रे उंडोड़ा बंवारा में पुगा है। ओहो। अर सेठाणी री बात हाची निकली। अच्छा। अरे देख जो बेटो सेठ माया रो बक्सो कितो जाबतो मेलियो है। मेलियो है। अरे इण रे देखो थे। ताला दिया। अरे केड़ा ताला जड़ जरूर करियो। देखो। ए चारूं जणा चोर हाथ में बंवारा में बड़ पृथ्वीराज जी। अच्छा। फटाफट सातूं ही ताला खोल और मांई बड़गा है। एक एक तालो खोलता गया और बंवारा में बड़ता गया। बड़ता गया है। आगे वो मोटड़ो मंजूस मेलियोड़ो हो। मेलियोड़ो पड़ियो। अरे बड़ो भारी हो। अच्छा। हात पीढ़ी रो दाळीदर अळगो वेगो, च्यारूं ई चोर कियो रे, ओ बक्सो आपां ले जावां नी। तो न्यां ले जाओ। हात पीढ़ियां पड़ी हुती खाई नी, तो च्यारूं ई चोर पृथ्वीराज जी बात करी। ठीक है। ओ बक्सो उठा ले जावां, आपणी हात पीढ़ी हुता खाई नी नीठे। अच्छा। एने चोरी री बायड़ा आज तो तोजी बड़ी जोर बैठी है। जबर आई। अरे चोरां रे मुंडा री आपणा को खुशी अंदर में पड़कण लागी है। पड़की है। अरे हो जिणूं ई जणा जणा रो करार चौगणो बधगो। है, है। क्यों वो बक्सो देखियो। अरे बड़ा बलशाली ढकेल चोर हा। है, है। अर ज्यूं त्यूं करन बे बक्से ने बारे लाया है। लाया है, ऊंचा। च्यारूं ही खूणे खांधा लगावणी जुगत पार पड़ी को नहीं। तो एक एक जणो बारी बारी हूं अर लांटो मजूर सो जको माथे उखड़ियो है। अच्छा। अन हिया री हुगळाई रा पाण होरो दोरो ही बेतो लेन भीरो ये है। अब ऊंट वे नी पृथ्वीराज जी, जकनी कमर लुळण लाग जा। लुळ जाए। इतो वो भारी बक्सो। जको उठायो। अरे आपणा को पण हीरा मोतियां रा उता भार रे। अच्छा। अरे थवस चोरां रे मायने इतो करार बंधियो। बंधियो है। इतो भारी। अच्छा। कयो भाई जणा थी में होना री न गहणा री न रिपिया री कमी कोनी। बड़ो कोई पार ही नी है। हाँ, हाँ। इतो भारी बायड़ा ऊंट माथे मेलियो वे नी, ऊंट री कमर ही लड़का करन लाग जावे। अच्छा। ज्यूं वो जन माया हली, ज्यूं चोरां ने वो गाढ़ हलो बंधियो है। अरे चालता रेत रे माथे कयो अपणा पग नी मड़ना चाहिए। अच्छा। इने वास्ते जापते हारू चोरां रे पगां रे हिणियां बांधियोड़ा। बांधियोड़ा। कयो आनिये सेठ लारे पागीला न, हाँ, पग ओळखन लारे आ जाला। अच्छा। चोर बेटा बड़ा होशियार पृथ्वीराज जी, पगां रे हिणियां बांधिया। हाँ। एन एक चोर कयो भाई देखो कुदरत बणावणिया भगवान ने। अच्छा। एन चोरां री जात ई है को नहीं। आ भगवान क्यों रेत बणाई? बणाई। जे रेत माथे पग नी मड़ता तो आपां जिंदगी में पकड़ीजता को नहीं। अरे ओ ई साहूकारां रे पखे जुड़ियोड़ो है भगवान ही भाई, चोरां री पक्ष नी करे। नी करे। आपणी पक्ष रे तो भगवान रेत नी बणावतो तो पग मंडतो कोनी, पग मंडिया बिना आपां पकड़ीजता को। सही है। अरे कोई एड़ी कुदरत भगवान री हुई है। अरे एड़ी री जरूरत ही कठे ही। अच्छा। अरे उणने तो रेत, अरे चांद बणावणी कठे जरूरत ही। जे रात रा चांद चांदणो नी वेतो तो आपां चोर किने दिखता को नहीं। अरे धरती माथे चिमटी रेत नी वेती तो खोज मनण रो वास्तो ही नी हो। अच्छा। चांदणी रातां रे मायने कित्ती जोखम ओढ़णी पड़े है। अच्छा। अन आपणा को पीळिया रो रोगी इण चांद रो चांदणो पूरो उजास। एवे है। एन फकत अंधारा रे मायने हुनर है जको। अर आडी देवणे जाणे चांदणी रात वे जण आपणी आडी लागे। लागे है। क्यों आपां ने डरतो रहणो पड़े, कोई देख लेला। अच्छा, कोई। अरे नी वे तो कोई नामी काम रेवतो। अच्छा, डर कोनी। हाँ, जे पूनम री बात, अरे एक रात पूरो उजास रह जावतो और पछे 15 दिन तक ये अंधारो रहतो तो कड़ो। तो मजो हो। पण बापड़ो ओ सूरज तो आपरो, अरे घणो ही काम करियो। करियो। अरे आखे दिन नी तपे जणा कुण थुड़े भाई? अच्छा। कुण कमाई करे? करे। कुण खटपट करे है? सही है। लोग बाग कमाई करने वास्ते धन भेळो नी करे। नी करे तो। तो भाई बस आपां चोर कठे जावां। आपां कठे जावां, आपां काई हाँ, चोर कयो, आ दुनिया नी जको हैंग अपणे वास्ते दौड़े है। दौड़े है। एनो सूरज नी विया अपणो हुनर हो जको जबरो ठीक हाव को पड़तो। अच्छा। पण करां काई? चालणो ही चोरां रो दुश्मन, रेत ही चोरां री दुश्मन। दुश्मन। एन वे चोर हमेशा कीं न कीं एड़ी बातां बतल करता रेवता। करता हा। अर बक्सो ऊंचेड़ो पृथ्वीराज जी जावे है। अच्छा। अर उणने ढाबण सारू दूजोड़ो चोर एक समझदारी री बात करी। करी है। के भाई हात पीढ़ी लगा माया तो अपणे खाया नी खूटे। अच्छा। हमें भाई रे चोरी नी करां, इज्जत उठायो पकड़ लेवां। अच्छा। अर भगवान ही बैठा भाई रे माळा फेरां। फेर आपण घणी माया। क्यों के चोरी करने जावां भाई, मायनूं जीव हुरुक हुरुक करे, कोई होतो ठोक्यो तो मार नाखी। अच्छा। डर घणो लागे। अच्छा। जणा वो मुखियो आपणा कूं कयो। अच्छा। के हाल तो भाई, अरे थाने मायने समझ नी आई। हाँ। अरे तो आप आपरा हुनर है। हुनर है, कमाई है। जेड़ो बिणज बोपार है, बेड़ी चोरी है। चोरी है। बिणज करणी बिणज करे। अच्छा। चोरी करणी चोरी करे। करे। अर चोरी री कोई मैणी थोड़ी लागे। कोनी। ए माया पताप रे जापता सारू। अच्छा। एन चोरी ने क्रम बतावे। करे। भाई मायापति वे नी। अच्छा। जका केवे भाई रे चोरी करणी अकरम है, जण जाणे लोग दुनिया डरता चोरी करे कोनी। करे कोनी। चोर कह्यो ए तो मोटा मिनखां री बातां है। अच्छा। जको बे दुनिया में आ बात हली फैलाई दी कि भाई रे चोरी जारी मोटो पाप है। पाप है। हाँ, जारी करणी तो मोटो पाप है, पण चोर कह्यो, चोरी पाप थोड़ी है। कोनी। पण हबका लोग होचे के एड़ी बातां दुनिया में फैलाई दां नी। फैलाई दे। जणा आपणो धन है जको नेगम रे, कोई चोरी नी करे। करे। भाई रे चोरी जैड़ो तो अकरो कोई धंधो है को नहीं। लोग आपणे सारू देखो रात दिन कमावे। अच्छा। हाड़ कू हाथ कूड़ करे है। अच्छा। अर जे हगळा मिनख एक ही धंधो झाल ले तो पछे हरे को नहीं। चोरी नी करां तो कांई पछे आपां हाव पोळा बैठा ना। अच्छा। माया माया री ठोड़ है, धंधो धंधा री ठोड़ है। करनो पड़े। अरे भाई समझे ही समझ नी बैठे तो पछे वो मिनख ही काम रो को नहीं। अब चार चोर, बां में पृथ्वीराज जी एक मुखियो। मुखियो। अर पाछी मुखिया री बारी आई है। अच्छा। अने मजूस ने माथे ऊंचड़ो ही बोलियो। बोलियो है। के भाईड़ा हाल रात कासी है। अच्छा। अरे पादरा गांव चौधरी रे। अच्छा। अन बेरो हो मोटो एक। ठीक है। जिने मालाणी वाली भाषा में काईटो किया करे। हाँ। कठी काईटो केवे, कठी कुओ केवे, कठी बेरो केवे, अलग अलग भाषा है। अलग अलग है। तो आपणे कुए बैठा बैठा बीख ओळगा किया। गांव रू बारले पाड़े कुओ यो। राजा रो पाग बंदियो चौधरी हो। अच्छा। चौधरी रो कुओ हो। एक यो अठे कांकड़ रे मायने ही धन ने कब्जे कर दां। कर दां, बड़े दुख मिट जाए। ठीक है, चोरी री बात ठंडी पड़ी नी। ना ले जा। जणा आपां ले जावां। ठीक है। अने भाई कांकड़ में बेरो है, हाव हुनियाड़ है। अच्छा। अरे मोटो चौधरी रो जाव है। जाव है। अरे चारूं मेर डीगी बाड़ करियोड़ी है। ठीक है। चौफेर माठा माथे मोटी मोटी बोरड़ियां रो that लागोड़ो है। ओ हो हो। अरे भाई ने चाहूं है नी। अच्छा। बंट कर लेवां। हाँ। अठे चौधरी रे जाव में ओ बक्सो लुकाई दां। लुकाई दो। अर पछे आपां न्यारा न्यारा बिछड़ जावां। अच्छा। बात ठंडी पड़ी। जणा चारूं ही बंट कर आप आपरे घरे माया हेंठी कर लेवां। अच्छा। पछे मस्ती हूँ खावां पीवां। मौज कर। अर भाई रे, मैं तो चोरी करूं, दूजोड़ा रे थारे जचे तो करजो, भली बैठा धन खाजो। अच्छा। मुखियो चोर कह्यो, मैं तो भाई रे एड़ो होरो धंधो। करो। अर होरो धन हाथे लागे भाई, यूं छोड़ीजे कांई? नी छूटे। बेटा बाप कमठे माथे मजूरी कर कर कद माया भेळी करां। एड़ा माया हूँ भरियोड़ा एक एक रात रे मायने लाखां रा बक्सा झीले। अच्छा। पछे भाई एड़ो हबको धंधो छोड़ न हबको धंधो कुण करे? अच्छा, वे कोनी। आ कही तो पृथ्वीराज जी मुखिया री बात हगळा ने दाय आयगी। अच्छा। अर कह्यो ठीक है, सो ईज काम करां आपां तो। हाँ। अर पहला इनो जाबतो करो। करो। आ हात पीढ़ी री माया है। अच्छा। अर सीधा गांव चौधरी रे काईटे माथे आई परा। अच्छा। अन पृथ्वीराज बी मजूस ने उतारियो। उतारियो है। तो आपणे को चारूं ही बे चोर खोलियो है। ए नी हेठो उतारियो जणा बांरे जीव में जीव आयो। आयो है। के हमें कासा अळगा आयगा, हमें डर री बात को नहीं। अने हाकड़ता मजूस रा ताळा खोल। अच्छा। अने आपणे को फड़को उघाड़ियो। ओहो हो। अरे झपा झप माया ने बारे काढ़ी है। काढ़ी है। तो आपणे को कह्यो देखो थे, अरे हेठ हेठाणी कितो जाबतो करियो है। करियो, कितना माथे में। हमें हेंगूं पहला तो माथे भाटा भरियोड़ा। हाँ, हाँ। भाटा अळगा लिया, चोर के पहले ठा वेती। हाँ। तो रस्ते में हेठे मेल ने भाटा जगड़ काढ़ देता। काढ़ देता। पूरी रात बाहर उलझिया बिया पृथ्वीराज जी खमा वेगा चोरां रा राता लाल। राता लाल। अन किणी ने माया रो बहम नी हो। हाँ, हाँ। अरे ऊंचा वे तो ऊंचीजे कोनी। ठीक है। चोर कह्यो इण वास्ते भाटा घालिया, नीचे है माया। नीचे माया है। ऊपर हेठ हेठाणी भाटा घालिया, भाई चोर कोई खपी नी। हाँ, तो नी रखो। तो बक्सो ऊंचा लजाईजे कोनी। हाँ। देखो बेटो सेठ सेठाणी कितो जाबतो करियो है। पण म्हारा करार रो सेठां ने अजे ठा है को नहीं। ए डकरेल चोर है, चावे तो एकर को तो किणी ढाणी ऊंचा ले जा। तो उठा ले। ए पृथ्वीराज जी दगड़ा हाथ जको अळगा बगाई परा। अच्छा। अने नोड़िया में आपणे को जरू करियोड़ी बा गांठड़ी बारे काढ़ी है। हाँ, हाँ, हाँ। अर के देखो रे सेठ री जात कितनी चतरंग वे है। ओ, कितो। अर केड़ो पूरा रे मायने हीरा पन्ना ने लुकाया ताकि चोर बहम करे को नहीं। क्यों बे ऊपर बे गुरु महाराज वाला घरां पे फाटोड़ा पूरा। पूरा। चोर कह्यो देखजो बेटो सेठ कितो होशियार। होशियार। फाटोड़ा पूरा में हीरा पन्ना लुकाया, हाँ, ताकि किणी बहम नी वे। नी वे। अरे एड़ा में घालोड़ा बे फाटोड़ा पूरा में हीरा पन्ना जणा कोई बहम करे को नहीं। क्यों बहम करीजे कोनी? हाँ, अच्छा। पण आपणे को अध बेळा रे मांयने। अरे नी तो हीरा मोती निकलिया, अरे नी कोई होनो चांदी निकलियो। निकलियो। अरे आपणे को अरे बा माया ही कठे बिण मांयने। हाँ, तो माया घाल्योड़ी नी, वो देवाळो। देवाळो। और ही जको अगली चीजां ठावी ठावी। ना सा। अबे लीर लीर हुयोड़ा पूरा, टूटोड़ो छाजलो। ओहो हो। हांडियां रा गिड़का। ठीक है। अरे टूटोड़ी वे माटी री केरड़ियां। केरड़ियां। 5 हाथ एक ठीकरिया। ठीक है। अरे फूटोड़ी घड़ली, फूटोड़ो करवो। ओहो हो। अरे अपना को अधर थोड़ा बे बिलिया। अच्छा। पुराणा मुठिया रा। अच्छा। टूटोड़ी खेलनी। ओहो। अर दो एक मसोता। हाँ है। बे कठी पहुंचता नी पहला। अच्छा, देखो। बे लूणा मसोता। ओहो। अन अकतड़िया री बानी। हाँ, हाँ। ए चोर तो घणी फिरोळी, पण बी बानी आंख्यां भूरी जाए मांई खोटो टको ई बक्सा में निकळियो को। ठीक है। अन चारूं चोरां ने दुख रे हाथे रीस ई घणी आई। हाँ, हाँ, हाँ। कियो, अरे, अरे, देख बेटा, हेठ हेठाणी केड़ी अकल काढी। केड़ी हत्ते करी मरी। अर केड़ो करियो, भाटा रो न बानी तकड़ रो बक्सो ऊंचाई दियो। महाराज। मांयने पृथ्वीराज जी, टको ई नी निकळियो। निकळियो सा। अन चोर तो बो बिना मुंडा में झांके, बो बिना मुंडा में झांके, दादी पोता में झांके ज्यूं, भागोड़ो ऊंट ओडा में झांके ज्यूं। झांके। अर कियो रे बड़ा माया रे भरोसे देखो किता फोड़ा घालिया। अबे हाथों हाथ अन अपने को आधे वाळो पाछो मजूसो जको पाछो भरियो। अच्छा। चारूं ही खूणा पड़ परा ऊंचाई। अच्छा। अन ऊंचे ज नीठ ऊंचीजियो। ऊंचियो। अर चोरां री कड़ियां पादरी वेगी है। ठीक है। अर किड़किड़िया चाबता चाबते मजूस ने बिने बेरा रे मांयने थरकाई दियो है। अरे धमा ममा धमा ममा करतो बेरा में अबिंदो बाजियो। बाजियो है। अरे चोर तो आपने को माथे ऊंचा लाया। लाया, हाँ। उण टेम ही वो देवाळो नी। अच्छा। जको बा चोरां रे हाथे पल्ले पड़गो। हेलो। चारूं चोर भीर हूँ लागा, देवाळो बारे निकळ गयो, जावो कठे? जावो कठे, हाथ हालो। अरे तू कुण है? के मैं देवाळो हूँ। अरे मैं जो चोर कियो, थने तो बेरा में हिरकाई दियो। कि यूं बेरा में हिरकावणो, मैं जाऊं कई? जाऊं कोनी। मैं थारे हाथे रेवूं। ठीक है। देवाळो कांई कियो? हाथे रेवूं। मैं थारे हाथे रेवूं। उण दिन ही वो देवाळो चोरां रे वेगो पट्टे। पट्टे। क्योंकि सेठ तो ब्राह्मण देवता कनूं खरीद। अच्छा। अर चोरां ने हूंप दियो, माया बचाई ली। अच्छा। अन माया रे भरोसे वो दगड़ा आलो, बानी आलो बक्सो दे दियो देवाळा आलो। देवाळो। सेठ तो देवाळो काढ दियो, दे दियो चोरां ने। चोरां ने। चोरां आगे बेचीजियो को नहीं। क्यों बेरा में हिरकाई दियो। हाँ, बेरा में दियो। अर पछे बेरो 80 हाथ बेड़ चढ़ियोड़ो। अच्छा। सेठ तळे जान पड़ियो, बक्सो पछे काढीजे। नी काढीजे। देवाळो कियो, भाई मने सेठ उठूं लाया केने? हाँ, लाया क्यों? मैं मारे आराम हूँ बैठो हो। तो मजान का जोर है। अर हमें तो मैं थारे हाथे ही रेवूं। रेवूं, जाओ तो ठीक। उण दिन ही चोरां रे वेगो पट्टो। पट्टो धनी है। आज दिन तक पृथ्वीराज जी कवि लोग है, चाहे चोर जे करोड़ री चोरी कर ले, तो धनी है। अरब री चोरी कर ले, तो चोर रे धन वे को नी है। चोर है, धन है तो क्यों रोवता है? हाँ। अब उण दिन देवाळो बांरे हाथे ज रेगो है। अच्छा। अने बांरो कोई ऊपरलो पानो आज तक ही चोरां रो आयो को नहीं। अने बोरा रो लेणो कदी बांरे माथूं मिटे नी। अच्छा। अरे सेठ री हवेली रो ठायो छोड़। अच्छा। अरे करसा रे कांइठे वो बेरो आईगो। आईगो। भाई देवाळो आईगो करसा रे वो वेनी बेरो कांइठो। हाँ, बेरो। भी कांइठे रे मायने आईगो जणे बडेरा कह्यो, बेरे री छियां बेरा में रेवे। रेवे। किती फसलां दूजी देखे। अच्छा। अर करसा राजी वे के भाईड़ा हमकाड़ा तो बेड़ो पार है। पार है। जिते के तो झोलो लाग जा। की है जावे। के बरसात कीड़ा पड़ जा। अच्छा। वो रेवे हिसाब किताब बराबर ही जे। बराबर ही, ज्यादा नहीं रहे। क्यों बराबर रेवे? के बे चोर आज को वो बक्सो नेक दियो बेरे रे मायने। मायने। देवाळा आलो। देवाळा आलो। जणा बडेरा रे कह्योड़ो पृथ्वीराज जी के बेरे री छियां बेरा में रेवे। रेवे। और घणो करसा रे खर्चो ही चले। अच्छा। हेलो ऊपरलो पानो आण दे को नहीं। कोई गरीब पुनियो चोखी वे नी। तो आवे। तो ही मामलो बराबर वे, बाकी खर्चो खर्चो भली काढ दो। काढ दो। इणूं बतो कवि लोग कह्यो भाई पुराणा टेम में हमें तो तकनीक री खेती वेगी। अच्छा। हमें बात और है, पुराणी टेम रे मायने खर्चो खर्चो ज बैठो वेवतो। अच्छा। ओ पृथ्वीराज जी, इण वास्ते पुराणी टेम में बडेरा कहता भाई बेरा री छियां बेरा में रेवे है। क्यों, हमें तो तकनीक री खेती वेगी सा। अच्छा। आज तो भगवान री कृपा लाखों रुपया अर बेरा ट्यूबवेलां माथे वे। वे। पण पुराणी टेम रे मायने बुढ़िया कहता कि भाई बेरा री छियां बेरा में ज रेवे। रेवे। खर्चा खाते ज पूरा भली वो। अच्छा। अर बिण माथे ज बडेरा एक दूहो बणायो। बणायो है। के खेती करे जिको होवे खराब रो। खराब रो। खराब रो कीकर वे? अच्छा। के सा अठी उठी उधारा पया लाई बीज लान बावे। बावे। अर माथे जे बरसात हुजा जणा आपण मंगरो रोड माने। माने। हमें बांन आया। अर पराळू नीम है, हात दिनां में मेह वेगो जण पाछो रोड हुगी। वेगी। अब वो तो बीज बाड़ो है ज्यूं लागोड़ो गियो। वो तो गियो। हैं? हाँ। जणा आदमी खराब रो वेगो। खेती करे जको वे खराब रो, बेरो करे जका में बीते। बीते। बेरो कर ले वे धणी कनूं आला रिपिया, पण खर्चो ले बगरे फसल आई जण दे देवां। देवां। अर फसल आळो हिसाब करे उण दिन हामी निकळे। हामी निकळे कांई। खर्चो पूरो नी हुवे जणा बीत जा। बीत जा। अब बठूं छोड़न पाछी दूजी मजूरी करणी जा नी सके। अच्छा। बेरा आळा धणी कहे सा पहला मारो हिसाब करो न पछे आगे जावो। जणा सगरामदास जी महाराज एक दूहे में कियो पृथ्वीराज जी, अच्छा, कियो धणी जी। के खेती करे जको वे खराब रो, बेरो करे जका में बीते। बीते। दास सगराम जी यूं केवे भाई मजूरी करे जको जीते। जीते, मजूरी। सुबह दिन उगे जान कमडा माथे। अच्छा। कोई काम माथे ढूको नी। आते ना मजूरी पक्की है, बीं में नी तो हुळो लागे, ना दावो लागे। कीं नी लागे। अर ना झोलो लागे। कीं नी लागे। सुबह जान धंधे माथे ढूको नी। अच्छा। उणी आते ना मजूरी पक्की है। पक्की है, लोधड़ी। इणे वास्ते सगरामदास जी कियो भाई जको मजूरी करे नी, वो जीते। वो हमेशा जीत रे मांय रेवे पृथ्वीराज जी। सही है। तो ए है पुराणा जमाने री बातां। बात तो है। आज जको आपरे हिसाब हूं खेती करे, अच्छा। तकनीक हूं करे, टेम टेबल माथे दवा खातू काम करे, सही है। तो भगवान घणी नेपे करे। अच्छा। ए तो आज हजारों बर पहला री पौराणिक टेम री बातां पृथ्वीराज जी। भरियोड़ी है सा। अब देखो आगे कांई बात बणी। बणावे। जणा सेठ दे दियो चोरां ने। अच्छा। चोरां री हाथे वो टोटो पल्ले पड़गो न करसा में बेरा में हिरकायो, जणा बेरा माथे वो टोटो देवाळो असर करण लागो। लागो। ठीक है नी? अच्छा। अर बोरा रो लेणो कदी मिटे कोई नी। नहीं। अर सेठ री हवेली रो ठायो छोड़। अच्छा। अन करसा ने कांई ठारो हो जको बेरा रो ठायो झेलियो। अच्छा। अर सो हाल उन्नो ही उठी ने गम बासो वेगो करसा री ट्यूबवेल माथे। अच्छा। अर करसा जाणे के बेरो पाणी हींचे। हाँ। अर खेती रे मिस कमाई करे। करे। पण बारे तो फगत आपणा को देवाळो ही हाथे लागे। लागे है। कमाई तो वे नी धान चून। अच्छा। वो हगळो सेठां री हवेली पूग जावे। पूग जावे। पूरो धान चून वे जको तो सेठ कंठ बट दुकान पूग जावे। सेठ हिसाब किताब करन कह दे, सा इतो खाद गियो परो, नी तो बीज, नी तो बो, नी तो बो, नी तो वसूल वेगा, नी तो थामे बाकी। बाकी है। आ कदी सेठ पूरण टेम नी कहता कि थारा इतना रुपया म्हां कने बचत है। बचत है, बा कोनी। ठीक है नी, ब्याज उण बीसवो कर परा। अच्छा। अन बेचारा करसा रे माथे तो देवाळो रो देवाळो राखता। अरे सेठ आपरी कलम कदी ऊंचा आण देता को नहीं। अरे भलाई पग पटकिया। अच्छा। अरे आपणा को बेरो वे। अच्छा। अरे भले ही आपणा को चांचवो बेरो वे, भले ही झेलवो बेरो वे, भले ही हुंडियो बेरो वे। अरे भले ही अरट वे। पण पाणी रा पलका, अरे वाने कमाई रो भरम ही व्या करे। अच्छा। पाणी सींचता सींचता महाराज जको भाई हाड है जको बड़ा रखियो कुड़ण लाग जा। अच्छा। ज्यूं पाणी काढे ज्यूं देवाळो धीरे धीरे बधतो जावे है। बधे है। अर क्यारा क्यारा रे मायने रळतो जावे है। जावे है। पछे हरियाळी रो रूप ले परो और बिणस जावे। अच्छा। अर क्यारा रे मायने लील मचोड़ी देखे नी। अच्छा। जणा करसा रो जीव हरियो वे। है। पण बारे तो फगत हिसाब किताब करे, जणा घणो कीं नफो पल्ले पड़े को नहीं। क्योंकि जिकी कमाई वे जको हगळी सेठ ने पेड़ी जावे। जावे। अर सेठ हगळी कमाई ने डकार देवे। तो इणे हिसाब रो मामलो बणियो पृथ्वीराज जी। ठीक है सा। जणा कांई है के सेठ तो देवाळो काढ दियो। काढ दियो है। जणा सेठां ने पेड़ी हगळो निपजे जिको धान सेठां ने पेड़ी जावे। जावे। मेहनत रात दिन करसा करे, हियाळा रे मांय पंच बोरी रात फुहारा फोरे। फोरे। मेहनत करे। करे। अर वो धान सेठ कोठा रा भर कब्जा कर ले, अर पछे भाव चढ़े जणा बेचे। बेचे है। जणा सेठ तो लेवे कमाई रा आपणा को खूब मौज। मौज। अन करसा जको रात दिन दौड़े। दौड़े है। पण हिसाब किताब रे आगे आपणा को अरे सेठ लोग ऊंचलो पयो आण दे को नहीं। तो एड़ो मामलो बणियो, आ देवाळा री बापोती वेगी। अच्छा। और बापोती करे कुण? चोर। चोर। चोरां रे बापोती होगी, इणे वास्ते चोरां रे कदी धन नी वे। नी वे। अब एक दिन सेठ घर में हुतो। हुता। ए रणनु संपत आयो। अच्छा। के सेठां राम राम। के हाँ। के भाई थां तो घर में देवाळो खरीद लियो। खरीद लियो। वो देवाळो नी काढ़ियो नी। अच्छा। उण पहले री बात है। अच्छा। जणा संपत बीर वेगो, धर्म बीर वेगो, लक्ष्मी बीर होगी। अच्छा। पछे आयो नेम। नेम। कयो सेठां मैं ही जाऊं। हाँ, हाँ। थारे घर में देवाळो आयगो, थने तो 1000 रुपया देन खरीदियो। खरीदियो, बस जाऊं। सेठ कयो भाई देख, दूजा लक्ष्मी, धर्म, संपत, नेम दूजा गिया नी। हाँ। हकरी हकरी चीजां। अच्छा। बांरी बात अलग ही, पण नेम थू नी जा सके। थूने जाणो पड़ी। क्योंकि मैं मारो नेम पल्ले राखियो, जणा रुपया 1000 दे ब्राह्मण देवता कनूं चोटो खरीदियो। खरीदियो। देवाळो खरीदियो। अच्छा। जे मारे नेम नी वेतो तो मैं देवाळो कने खरीदतो? क्या बात खरीदतो? जणा एक कयो सेठां बात तो थारी सही है। अच्छा। पण ई देवाळा ने घरूं बारे काढो। बारे काढो। ओ घर में रियो नी। तो नुकसान। तो धीरे धीरे थाने नुकसान पहुंचाई। सही है। चेतावनी दीवी। अच्छा। तो नेम ने सेठ कयो थू नी जा सके। अच्छा। नेम रुकियो जणा पूरे गांव में फिरन लक्ष्मी, संपत ने धर्म ने अच्छी अच्छी चीजां पुण्याई हगळी ने सेठ पाछी आणी पड़ी। आवणी पड़ी, नेम। क्यों बे गांव में फिरिया नेम मिलियो कोनी, नेम सेठ कने लारे रेगो। देखो। ए हगळी चीजां पाछी आई जणा कयो सेठां ई देवाळा ने काढणो तो पड़ी। पड़ी। जणा सेठ कयो कीकर काढां, जणा कयो थे ओ स्कीम करो। करो। सेठ ने चारूं जणा स्कीम बतायो। अच्छा। उण स्कीम मुजब सेठ बक्सो हाथवी ओरी में मेलियो। मेलियो वो देवाळो। और मांई भाटा दगड़ घालन ताळा दिया। अच्छा। और कयो निंगा राखो चोरां री, सेठ सेठाणी निंगा राखते जा। अच्छा। जीवी चोर आया, जीव हेठ सेठाणी बात करी। करी है। अन माया रे लोभ रे मांई वो देवाळो जको उठान चोर लेगा। लेगा। उण दिन नूं देवाळो है जको चोरां रे पल्ले पड़ गयो है। जणा बडेरा कयो भाई चोर किती लाखां री करोड़ां री चोरी कर ले। अच्छा। तो चोरां रे माया वे कोनी। नहीं वे। और सेठ जी रे जको नेम हो कोई चीज खरीदता नी। खरीद देतो वो तो। ना नी देते जण देखो हाप खरीदियो, अच्छा। बिच्छू खरीदियो, नेवलो, अच्छा, खरीदियो तो बां में नफो ही हुयो। नफो हुयो, घाटो नी गियो। पण घाटो नी रियो। घाटो नी गियो। तो नेम चीज संसार में पृथ्वीराज जी है, बड़ी चीज है। नेम सबसे बड़ो है। नेम वे हेम। हेम। हेम केवे होने ने। होने ने। होने रे अगर कदी काट लागे तो नेम राखणिया आदमी रे काट लागे। लागे। एक नेम ओ सेठ है जको सब प्रकार ऊं फायदो हुयो। सांप बिच्छू नेवला खरीदिया तो ही बीं में फायदो हुयो, नुकसान नी हुयो। क्योंकि सेठ रे नेम पल्ले हो और नेम वालो आदमी हमेशा तिरिया करे। जीवन में आदमी एक नेम ले ले नी, अच्छा। वो नेम आदमी ने संसार ऊं पार कर दे। तो सा आ बात सब श्रोता ने केड़ी लागे कमेंट कर जरूर बताजो। वीडियो ने लाइक शेयर करता रहजो। 2025 री आज 31 तारीख री, इस साल री आखिरी बात है। अब आपां पाछा 2026 नवी साल रे मायने बात अपलोड करांला, नवी साल रा नवा रामा सामा करांला। और इण लारला साल 2025 में बोलिया चालिया गुना माफ करजो। जो भी म्हारे जबानूं कोई भी प्रकार रो अगर शब्द ऐसो निकलियो होवे, जिणूं म्हारे पूरे श्रोता नी 1% ही कोई प्रकार रो आत्मा रे मायने अगर जो बात लागी वे, तो उणे वास्ते मैं सब श्रोता हूं क्षमा चाहूं। और हमेशा एड़ो रो एड़ो प्रेम राखजो, एड़ो रो एड़ो प्यार राखजो। और मैं हूं आप लोगां रो, आप हो म्हारा श्रोता, और हमेशा ज्ञान चर्चा सुणता रहजो, वीडियो ने लाइक शेयर करता रहजो और कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ी क लागी।